ये काय बे? भाग रे, भाग रे गुल्लू, भाग रे, भाग रे, भाग रे। गुड मॉर्निंग, राम राम, जय जोहार संगवारी हो। अभी आथन अपन मन फिलहाल नहा के, और नहा के आथन, खाना वाना खाथन, भूख भी लगत जोर से। कैसे बाबा, टकलू ल बजा के मन हो? कुछ कहना चाहोगे, दो शब्द आप? अब का कर जाऊँ, जिद मत कर सके जाऊँ। दिमाग खराब हो जाथे मोर का। तो गाइस, नहा के आ गे हूँ और खाना खात हूँ। अभी भिंडी और दाल है। अभी अपन मन ह दिखाबो, अभी खाना खाए के बाद बादल ला कैसे है, तेला नजारा ला। तो गाइस, खाना खा रहे ना, ऊपर के नजारा आप मन ला दिखा। देख सकते हो, ये डाहन के बादल कुछ साफ है, लेकिन ये डाहन के पूरा काला काला हो गए है। नीचे आए के बाद अभी मैं लेट गए रहूँ, तो फिलहाल अभी 4 बज गए हैं और अभी चलथन हमन बाहर, देखथन बाहर के नजारा का है। बाबा, सकरी ल खोल ना गा। सुबह खाना पका। पकाबो नहीं गा? का बनाबो बता? का तुम भैया, चिकन खाबे? नहीं खाऊं भैया। मछली, फिशिंग? सब छोड़ देगा। काबर छोड़े बाबा, कारण का है छोड़े के? हैं? बताबे? हैं? नहीं बता? प्राइवेट है का? हैं? ओंडा खाबे, ओंडा? नहीं। मिलते नहीं सादा वाले। हाँ, का? दारू का। हाँ। एक पौवा लाते। कहाँ ले? बोले का कन पीते हो? बड़ शौकीन तलो कस बाबा दारू पिए के। हाँ, बुढ़ापा में दारू पीबे क्या डोकरा? कुकरी नहीं खाओ कथस, अंडा नहीं खाओ कथस, मछली नहीं खाओ कथस, और दारू पीहूँ कथस। वही पी ले बुझी दवाई को माफी। का का लाना है बता? का का लाना है? मुरकू का? हाँ, 10 के पूरा लाओ कि अलग-अलग चीज लाओ? तोर खा के ले, तेल ले आ जा। तो अभी मैं एक ला हूँ चिप्स और एक है अपन मुरकू। ये ले। धरन जी। ये ले धर ना। धर ना जी। तोर थैली में धर ना। मैं नहीं धर। धर ना। तो नहीं, नहीं कबे, लेकिन धरी लेथे। मुतो का तेल ला ले लेना। हैं? मुतो का तेल। कहाँ मुसवा खा दे? ये दे। और मुसवा नहीं खाएगा, गुड़ा जथे और खाए रखा है। कोई मुसवा डब्बा में घुस के खा डारही का अंदर में? देख, इसमें रहते हैं लाल लाल मसालेदार। आलू का, आलू के। आलू के? ये ढालू के नो है। ठीक के देख तो। चाय बना। चल, आज मैं तोर शौक पूरा करत हूँ, ठीक है? चाय बनात हूँ। तो अभी बन गए मोर चाय ह रेडी हो गए। खाना ल मैं मड़ा दे हूँ, काबर, बाद में बनाए के सेती ले अभी जलत है, आगी है, तो अभी मड़ा देथन। और चलो पीथन चाय अभी। अभी तो सुबह के मौसम चेंज हो गए है, घाम हो गए है पूरा चकचक ले, देख सकते हो। और चलो पीथन अभी चाय अपन मन ह। ओए, चेस नहीं करे इसका। चेस। चाय गरम, दूध गरम, पीने वाला बेशरम। सब बोलथे दाग अच्छे, क्योंकि मोर दाग ह बुरा हो गए, देख सकथो, करिया करिया दिखत हे, केरवस हो गए हे। तो जाथन, पहले चेंज करथन, हो गए हे कपड़ा लत्ता चेंज मोर, और खाना भी अंदर में पक गए हे। अब चलथन गाय मन ला बांध के आथन, आ गए हे ओमन। चलो रे, चलो रे। चलो गाइस, अभी बनाबो दाढ़ी वाढ़ी, बाल ला भी बनाए लगही, बट अभी नहीं बनान, कुछ दिन बाद बनाबो एला। एला चिकना, ये तो झड़त हे तो इसने खतम हो जही। से बिमल तो भैया बाते निराला है ओकर तो। अभी बन गया हूँ मैं हेल्पर, काम में भिड़ गया हूँ। बिमल भाई बनात हे दाढ़ी, और मैं हा आईना ल धरे हूँ, दिखात हूँ एकर चेहरा ला, ताकि बिगड़े मत। तो गाइस, ये जो बात जो जा पीछे। तो चलो गाइस, मोर पारी आ गे, बिमल अब मोर दाढ़ी ल बनाही। बे देंग से बनाना। अबे हाड़ा हाड़ा वाला आदमी किछ कर सकते हैं। टोट डरबे का मोर मुंह कोन ला। एला मत रोक बे, एला, एला। नहीं करो ना बे। हो गया बेटा। कैसे लगत हो गाइस? ओ माँ गो टुरुला। चिरई मन चिल्लात हे। कहाँ बे? वो दे। बुलात बे यार, ए गुल्लू, खेलबो की के कबड्डी। जा। जा। हाँ। चल बे जिया। ते भी खेलबे कबड्डी? हैं? कैसे खेलते? चल दोनों भाई खेलो, मैं वीडियो बनात हों, चल रे। वो इसने कौन कबड्डी खेलही बे गुल्लू लाल हो? ओ हद। ई कबड्डी रे। कबड्डी खेलहू तहू मन। हाँ चलो, ए हरे डांड़। वाह, एक झन जाओ ना भाई, कब डाल जाओ, चलो। हाँ, एक कबड्डी, ये वाला गुल्लू वाला कबड्डी मस्त, अच्छा लगी। यहाँ देख, झन वो आ गए। चलो अब। चल जा रे, तुमन भी बाहर रहो। गुल्लू लाल, चल जाते हैं। हाँ, कब डाल जा। वाह। ये का है बे? भाग रे, भाग रे, गुल्लू, भाग रे, भाग रे, भाग रे। भाग रे, भाग रे। वाह, वाह, भाग दे। चलो गाइस, अभी सुनथन अपन मन ह गाना वगैरह, काबर बहुत दिन से बक्सा ल नी बजा हन, ये जो रखाय हे तेला, तो आज गाना सुनबो अपन मन ह। और अकेला हो जाथों तो मजा नी आय ओतक, एकाध झन रहितिस त फिर से दुजेन रहिसे, राजा रहिसे, तो ओकर साथ में बहुत मस्ती होय रहिसे। तो वैसे टाइप से एकाध झन होथे, त डीजे वीजे में भी नाचे कूदे में मजा आथे, सुने में मजा आथे। से तो ड्राइंग बनाथों त फिर टाइम ह निकल जाथे सुनत सुनत, वो तो अलग बात है। अभी फिलहाल ड्राइंग नी बना पात हों मैं, बहुत दिन हो गए मोर। तो ओकर पीछे कहानी है एक ठो, तो देखो आगे के ब्लॉग ला। काली जुआर आप मन ला एक नंबर ब्लॉग देखे ल मिलही, काबर कल है कृष्ण जन्माष्टमी और कल के दिन रथे फुल माहौल, तो आप मन ला देखे ल मिलही कैसे टाइप से अपन मन कृष्ण जन्माष्टमी मनाथन, शुरू से अंत तक के आप मन ला, सुबह से शाम तक के वीडियो आप मन ला देखे ल मिलही। तो इसने मया दुलार बनाते रहू और ये ब्लॉग ला करथन यहीं पे एंड। आप ला लगिस होही अच्छा तो लाइक शेयर कमेंट जरूर करू, चैनल में नए हो तो सब्सक्राइब जरूर कर दे करो। और चलो मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.